भैया एक कोरोना महामारी में एक जना बॉम्बे शहर से पैदल चल के जब 16 दिन के बाद अपना घरे अइले तो उनका के देख के उनका घर वाले उनके साथ का व्यवहार करताने कैसे आई ये गीत के माध्यम से सुनी। काल चक्र ऐसन सबके काल चक्र ऐसन सबके चढ़ल कपारे डोलत बा। बड़का भैया शहर से अइलन केहू नइखे बोलत बा। बड़का भैया शहर से अइलन केहू नाही बोलत बा। काल चक्र ऐसन सबके हो काल चक्र ऐसन सबके चढ़ल कपारे डोलत बा। बड़का भैया शहर से अइलन केहू नइखे बोलत बा। बड़का भैया शहर से अइलन केहू नाही बोलत बा। छाला पड़ल बाउन के अखिया जैसे जागल बा। बॉम्बे से पैदल अइले में 16 दिनवा लागल बा। पाँव में छाला पड़ल बाउन के अखिया जैसे जागल बा। बॉम्बे से पैदल अइले में 16 दिनवा लागल बा। बड़ा प्यार से बोलत बाड़े बड़ा प्यार से बोलत बाड़े मुहवा केहू ना खोलत बा। बड़का भैया शहर से अइलन केहू नइखे बोलत बा। बड़का भैया शहर से अइलन केहू नाही बोलत बा। बड़की भौजी मुँह तोप के बबुआ के समझावेली। अबहिन पजरे मत जइहे ते ओके आँख देखावेली। बड़की भौजी मुँह तोप के बबुआ के समझावेली। अबहिन पजरे मत जइहे ते ओके आँख देखावेली। ऐसन पापी हवे कोरोना ऐसन पापी हवे कोरोना रिश्ता में विष घोलत बा। बड़का भैया शहर से अइलन केहू नइखे बोलत बा। बड़का भैया शहर से अइले केहू नाही बोलत बा। टिबुले वाली मड़ई में अब भैया के चरपाई बा। मस माछी के छोड़ी उहाना केहू के आवाज आई बा। टिबुले वाली मड़ई में अब भैया के चरपाई बा। मस माछी के छोड़ी उहाना केहू के आवाज आई बा। कहेला धुमवा चंदन मनवा
काहिल मनवा भीतरे भीतरे खौलत बा। बड़का भैया शहर से अइलन केहू नाही बोलत बा। बड़का भैया शहर से अइलन केहू नइखे बोलत